नमस्कार, मेरा नाम ज्योति देवी, में परेड कालेज दी छात्रा। साढ़े सारें दा अपना चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं तुं'दा मता मता मल्हार करनी आं। अज्ज में तुं'दे आस्तै इक सारें कोला पैह्लें असें शैल चाल्ली अड़कां कड्ढी लैनियां न सारें बालें दियां। सारे बाल शैल चाल्ली बाही लैने न। बश्कारा चीर कड्ढियै बाल दो हिस्से च करी लैने न। दो हिस्सें च बाल बाहियै उप्परा कंघी रक्खियै कन्ना तक्कर बाल जेह्ड़े न ओह् अग्गें कड्ढी लैने न अगले, ते जेह्ड़े पिछले बाल न ओह् पिच्छें करी लैने न। इ'यां गै दूई साइड बी करना। कन्ना तक्कर गै बाल जेह्ड़े अगले न ओह् अग्गें रैह्न देने, पिछले पिच्छें रैह्न देने। जेह्ड़े पिछले बाल न, एह्दे बिच्चा बाल सारे चुक्कियै ते पफ बनाई लैना ऐ। जेह्ड़े पिछले बाल न, इं'दे बिच्चा बाल चुक्कियै ते असें पफ बनाई लैना ऐ। तुस अपने बालें आस्तै कोई स्प्रे, कोई सीरम, कुछ बी इस्तेमाल करी सकदे ओ, कोई बी हेयर स्टाइल बनाने शा पैह्लें। हून असें एह्दा पफ बनाई लैना ऐ। पिन लाइयै ते इसी पफ बनाई लैना ऐ। तुस अपने बालें आस्तै कोई स्प्रे, कोई सीरम, कुछ बी इस्तेमाल करी सकदे ओ, कोई बी हेयर स्टाइल बनाने शा पैह्लें। हून असें एह्दा पफ बनाई लैना ऐ। पिन लाइयै ते इसी असें सैट्ट करी लैना ऐ। असें दो पिन्नां लाई लेइयां न ते इसी सैट्ट करी लेआ ऐ। हून जेह्ड़े अगले बाल न, एह्दा असें साइड उप्परा चीर कड्ढी लैना ऐ। अगले बालें गी साइड उप्परा चीर कड्ढियै ते थोह्ड़े थोह्ड़े बाल लेइयै ते इ'यां इसी बट्ट चाढ़दे जाना ऐ। फिर थोह्ड़े हारे बाल लैने ते इसी बट्ट चाढ़ना ऐ ते एह्दे कन्नै गै बट्ट चाढ़ी ओड़ना, एह्दे कन्नै इसी रलाई ओड़ना ऐ। तुस चाहो अग्गें थोह्ड़े जेह् बाल कड्ढी सकदे ओ। जे तुसेंगी मूंह् उप्पर बाल आना नेईं चंगे लगदे ते तुस इसी बिच्च बी पाई सकदे ओ। में थोह्ड़े जेह् बाल बाह्र कड्ढे, बालें गी में बलेटियै ते पिच्छें पिन लाई लैगी। पिन लाने बास्तै म्हेशा बॉबी पिन्स गै इस्तेमाल करनियां चाहिदियां न सानूं। तुस चाहो कोई सीरम, कोई स्प्रे बी इस्तेमाल करी सकदे ओ। हून एह् हेयर स्टाइल बनियै त्यार ऐ। तुस चाहो पिछले बाल खु'ल्ले बी छड्डी सकदे ओ ते तुस चाहो गुत्त बी करी सकदे ओ। जि'यां कि में जेह्ड़े अगले बाल कड्ढे दे हे, तुस चाहो ओह्दे बिच्चा थोह्ड़े हारे बाल लेइयै गुत्त करियै ते उसी पफ दे अग्गें सैट्ट करियै पिन लाई सकदे ओ, ओह् बी बड़ा शैल लगदा ऐ। जे तुस गुत्त नेईं बनाना चांह्दे बिच्च, ते तुस इ'यां बी सिंपल करी सकदे ओ। साढ़ी वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा लाइक, शेयर ते कमैंट जरूर करेओ। साढ़े चैनल गी सब्सक्राइब बी करेओ। ज़्यादा कोला ज़्यादा साढ़ी वीडियो गी शेयर बी करेओ। हून में इत्थै इक साइड खजूरी गुत्त करगी। खजूरी गुत्त करना बी बड़ा गै असान ऐ, अस आपूं बी करी सकने आं। असें इसी दो हिस्सें च बाल लेई लैने न। साढ़ी वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा लाइक, शेयर ते कमैंट ज़रूर करेओ। साढ़े चैनल गी सब्सक्राइब बी करेओ ते ज़्यादा कोला ज़्यादा साढ़ी वीडियो गी शेयर बी करेओ। हून में इत्थै इक साइड खजूरी गुत्त करगी। खजूरी गुत्त करना बी बड़ा गै असान ऐ, अस आपूं बी करी सकने आं। असें इसी दो हिस्सें च बाल लेई लैने न। जेह्ड़े असें दो हिस्से च बाल लैते दे होने न, एह्दे बिच्चा थोह्ड़े पतले पतले हारे बाल लेइयै, थोह्ड़े थोह्ड़े हारे, ते ओह् असें बट्ट चाढ़दे जाना ऐ। इ'यां गै असें उप्परली साइड दा लेइयै ख'लके बालें च मलाई ओड़गे, फिर ख'लके बाल चुक्कियै फिर असें उप्परले बालें च मलाई ओड़गे। इ'यां गै असें इसी बार बार करदे जाना ऐ। जद तुस थोह्ड़े हारे प्लेस पाई ओड़गे ते अपने आप गै निक्के निक्के बाल निकलदे जाने न। जेह्ड़े तुसें प्लेस पाने न, ओह् बाल आपे गै निकलदे जाने न, बक्खरे बक्खरे होई जाने न। इ'यां गै असें प्लेस पांदे जाना ऐ, बाल चुकदे जाना ऐ ते प्लेस पांदे जाना ऐ। खजूरी गुत्त करियै बिच्च तुस निक्के निक्के फुल्ल आह्लियां। इ'यां गै असें प्लेस पांदे जाना ऐ, बाल चुकदे जाना ऐ ते प्लेस पांदे जाना ऐ। खजूरी गुत्त करियै बिच्च तुस निक्के निक्के फुल्ल आह्लियां सूइयां बी लाई सकदे ओ। जेकर तुसेंगी पसंद न ते लाओ, नेईं पसंद ते नेईं लाओ। साढ़े चैनल गी ज़्यादा कोला ज़्यादा सब्सक्राइब करेओ। सब्सक्राइब दे कन्नै गै इक बैल्ल आइकन दी घैंटी ऐ, उसी दबाना नेईं भुल्लेओ। जेकर तुस बैल्ल आइकन दी घैंटी दबागे ते साढ़ी कोई बी नमीं वीडियो आग ते ओह्दी नोटिफिकेशन तुसेंगी उस्सै बेल्लै गै मिली जाग। साढ़ियां नमीं नमियां वीडियो तक्कने बास्तै साढ़े चैनल कन्नै जुड़े दे र'वेओ। अपना साथ साढ़े कन्नै बनाए दा रक्खेओ। इ'यां गै असें पूरी गुत्त बनाई लैनी ऐ, प्लेस पांदे जाना ऐ। जिन्ने लम्मे बाल होंग, इन्नी सोह्नी खजूरी गुत्त लगदी ऐ। इ'यां गै असें पूरी गुत्त करी लैनी ऐ। ते तुस चाहो कोई बी रबड़ लाई सकदे ओ। में इत्थै प्लेन रबड़ ला करनी आं निक्की। तुस कोई बी रबड़ लाई सकदे ओ जेह्ड़ी कर। इ'यां गै में हून इसी थोह्ड़ा थोह्ड़ा ढिल्ला करी लैगी, ताकि मेरी गुत्त जादा पतली नेईं लग्गे ते जेह्ड़े प्लेस इद्धर उद्धर होई गेदे हे, ओह् बी सैट्ट होई जान। में सारे गै प्लेस थोह्ड़े ढिल्ले ढिल्ले करी लैने, खोह्ली लैने, ताकि गुत्त शैल लग्गे। तुस दिक्खा करदे ओ, एह् गुत्त किन्नी शैल लग्गा करदी ऐ। कोई बी सूट कन्नै, लैंह्गा, गाउन, कोई बी ड्रैस कन्नै तुस इसी करी सकदे ओ। गुत्त ते हर इक सूटा कन्नै सोह्नी लगदी ऐ। हून एह् मेरी गुत्त होई चुकी दी ऐ पूरी। साढ़ी वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा लाइक, शेयर ते कमैंट जरूर करेओ। साढ़ी वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा लाइक, शेयर ते कमैंट जरूर करेओ। साढ़ी वीडियो तक्कने आस्तै तुं'दा मता मता धन्नवाद। साढ़ियां नमीं नमियां वीडियो तक्कने आस्तै बैल्ल आइकन दी घैंटी जरूर दबाएओ। तुं'दा मता मता धन्नवाद।